कि शंकर भगवान की जय। राम नाम की लूट है, अरे लूट सके तो लूट, कि अंत समय जब आएगा कि तेरे प्राण जाएगा छूट। देखिए एगो बहुत ही सुंदर भजन हमने के अपना भाव में आज ऐसा लगा था कि कुछ बरिस के बाद मौका मिलल बा माइक पर बोले के। ऐसे मन में बड़ा खुशी बा, बीच में कथा प्रवचन सब चल रहा बा और ये अपार खुशी के बात हमारा खातिर बा कि इतना दर्शक के डिमांड बा, ये हमारा खातिर बहुत बड़ा खुशी के बात बा। यही से एगो बड़ी पुरान भजन आप सबके बीच में लेके आए बानी कि राम नाम हुए अरे ऐसन दवाई। कैसे कि राम नाम हुए